पूछ ना का कैसे करत हे, हाँ, तो बिना ना बांधे में धान वान घलो नी लुआ हे। रात भर पिए रथे, मरे रथे, रोगहा गटर के हे, ना होश ना बुध हे कहीं। मन के हमें यहाँ काम बुता करत हे। केंद्रा हा घलो। घर के महिला मन दिन रात जांगर टोरत बैठे, हमन सुते हावे। ये खाते रहे। उठने का कैसे कर सकते हो? निपोरवा का करते। खा देते। हाँ, तो उठ ना का, कैसे करथस? उठ। तो बनिहार वनिहार सब कुछ चलते हैं। का गुर्री गुर्री देखत हस? सुगंध का समझ नहीं आता, दिमाग खराब करे था। जाड़ भी लागत है। कैसे तोर। फिर उठ के सुत जाता है। ये देहा कई बार लगा इधर आदमी लग गया। खराब करके रख दिया। उतार दे माला, चुपचाप। अरे भाई, भाई, ते रोज इसने करत रहता, मोला मारत पीटत रहता, देख ले, मैं तोला छोड़ के एक दिन रेंग दूं, कोई तन दिमाग खराब करे, कैसे करे, इसने मोला करत रहते। आज तो चलो ना मीटिंग वीटिंग सकल कर रहा हूँ, तो देख ले बनी पोरो, नहीं तो तलाक लूँ तोर से, तलाक। दू चार झन ला बुला दो गांव के मन ला। देख ना कैसे कैसे करत हे। का करत हे? कुछ मत बोल, कुछ मत बोल। जे गांव के दू चार झन मन ला बुला के लान ते चुपचाप बस। का कहे? अरे गांव के मन ला दू चार झन ला बुला के लान जल्दी, का तो समझ नहीं आता होगा। हाँ, हाँ, हाँ। हे भगवान, कैसे करते हो? कहबो? ए, वो कंचन नवा भौजी अब्बड़ रोवत हे, का हो गया? कथे दू चार झन ला बुलाए बर कहिसे। भैया रेंग तैसे लगे, जल्दी, जल्दी, जल्दी। दुरपति काकी, काठी नेवता वा, वो भैया कैसे हो गया? कथे जल्दी आवे तो। कहाँ खोलवा रहा का? काठी नेवता का? हवा का? कहूँ कौन हो? काठी नेवता, हमार घर काठी नेवता है। कैसे हो गए दई, ये दई, ये दई, कैसे हो गए? चुप ना बहिनी, चुप ना यार, चुप ना यार, चुप ना बहिनी, चुप ना यार, चुप ना यार। चुप बहिनी, आते ते आ जाते बहिनी, भाई के बहिनी। बहिनी, तो चूड़ी फोड़ दूँ यार, तो चूड़ी फोड़ दूँ बहिनी। फोड़ नहीं तो। तो बोला तुम्हें टूट गया बहिनी, क्या हो गया? फोड़ दूँ यार, यार, यार। अरे, वो डंका सूते बस है, वो कैसे का करने का समझ सकते हैं? चल, चल, भाई, चल। अरे, सूते हैं बस है, कहाँ तो? क्या है, क्या है? परमात्मा नेवता, नेवता, काठी नेवता। काठी नेवता? मन हा काठी ले काला कर कर है। यहाँ झापड़ झापड़ तुम दिमाग खराब कर तुम मात्र। मैं हा का करहूँ, नहीं परवा नहीं तो ये मन आके जबरन के यहाँ कपड़ा लोढ़ा दे, बस ये आंख फोड़ पकड़ दे, मोला का पता दई। हाँ, जाड़ घलो लगा दे। नहीं तो सब घर नाटक छुई मन। हैं? ओ जी, ये लाश ला लेके जाओ, कब तुम निपोर के नहीं तो महूँ तो छोटे भाई हरो, घर के ओकर छोटे हरो भाई, कम से कम मोर इंतजार तो कर लेते हो, एक कन में नेवता नेवता लेकिन टाइम हो गया, मोर दिमाग खराब हो गया। भाई जी, मैं शमशान घाट में जाके मिलूँ भैया के आखिरी दर्शन कर। बहुत तरह से। ओम अलख निरंजन बाबा माखुन मांगन मंजन, तुम्हारा ऐसी की तैसी बाबा सबको कल्याण कर दे आगे बाबा। निपोर के बाबा कब आया करूँ? तुम्हारे घर में भूत प्रेत के साया है, खतरनाक का का दिखत है मोला। हो गे बाबा, का दिखत का? बैठ ना गा। हाँ। तोर घर में शनि के प्रकोप है। अब तो रुक रहा है, तेरा पहले तोप ले। हाँ, हाँ। बहुत संकट में बेटा, तुम्हारे घर में रोज दिन झगड़ा गारी सब कुछ होवत हे, तुमन खात हो तो हागत नहीं सकत हो, तुमन जो कमात हो तेला बचा नहीं सकत हो, बहुत प्रकोप है, तुमन ला कहीं ना कहीं करना पड़ही। हाँ बाबा, तुमन सही कहत हो गा। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। जब ले हमन ह रथन घर परिवार में तो रोज दिन झगरा गारी कहीं ना कहीं उदबिरिस होते रथे बाबा। कहीं संविधान कथों का कथे, कहीं तो संविधान का कथे रे, ओला तिसने कर दे, समाधान कर दे भाई। हाँ, हाँ, ये सही कहाथे। कुछ कर बाबा, हमर उद्धार कर। अरे, तुमन टेंशन मत लो, तुमन बिल्कुल टेंशन मत लो। बाबा आ गए नपुंसक बाबा, तुंहर ऐसी तैसी, डायरेक्ट निरंजन बाबा, मास्टर मांगे ना। समझ नहीं आता भगवान बड़ा। बाबा हिमालय में बाटा हो, टेंशन मत लो। हाँ बाबा, हाँ। तुंहर घर में सबके राशि बरग नहीं माढ़त हे, तेकर सेती बेटा तुंहर मन के आपस में ताल मेल जोल कुछ नहीं जमत हावे। राशि के? अगर तुमन ला अच्छा से रहना है तो फिर मोर काम करना पड़ी तुम्हारे पास। कहीं कर महाराज, पूजा पाठ कर दे, लेकिन सुख शांति से रहन, बने खेत खार कमात हन, सब बने घर में बोजाए पजाए सब हवे। हाँ बेटा, बिल्कुल, बिल्कुल शांति से रहो। देखो, राज बरग नहीं माढ़त हे कहत रहेंव ना, तुंहर सबके राशि ना अलग अलग हावे, तुमन अलग नक्षत्र में पैदा होए, तेकर सेती राज बरग नहीं माढ़त, तेकर सेती बेटा तुंहर नाम ला तुमन ला चेंज करना पड़ी। बाबा, दूसरा नाम धरबो तो वहू में तो राशि रहीच ना भाई। अरे बेटा, मैं ऐसे नाम रखहूं जो राशि में बिल्कुल आबे नहीं करे। राशि में का रथे? अक्षर रथे, अ, आ, ख, ख, ग, घ, ङ। मैं उसने नाम नहीं रखूं, बिल्कुल नहीं रखूं। जब राशिच नहीं रही, राशि में अ, ख, ख, ग, घ नहीं रही, तो प्रॉब्लम का शनि करे ना कुछ करे, कुछ नहीं होय, तुमन देख लू। ऐसे नहीं बाबा, आगे टेक्नोलॉजी बढ़ गए बेटा। कहीं करो भाई, तुमन कहीं करो, लेकिन हमन बढ़िया बढ़िया रहन, उसने नाम धर देव हमर मन के, ना वो? का नाम कथो भैया तुमन का? या भैरा। ले ठीक है महाराज, तुमन जैसे कहत हो उसने सही, बस हमर घर के रास बरग बढ़िया रहा जाता, बने हंसी खुशी से रहन। धर देव नाम, धर देव भाई, भले का होही। हाँ बिल्कुल बिल्कुल, अरे टेंशन मत ले, मैं अभी सोच के बतात हूँ। काकर नाम ला पहले रखूँ? हाँ ये दे दे। हाँ, एकर नाम रही, एकर नाम ये रही। खांसी। तोर नाम। मोर नाम है। एला खोज के देख, खांसी लग जाथे तो वो तो अक्षर में रहथे, खा से आ जाथे, लेकिन ये तो बिल्कुल नहीं आए बेटा, यही नाम रही तोर। ठीक है भाई। बुलाना रही तो करे लागी। एकर नाम? काकर, काकर? एकर नाम रही, एकर नाम रही, और नाम? एकर नाम? बस। एकर नाम रही, एहू राशि में नहीं आए। हाँ? तोर नाम रही? हाँ। मतलब तुमन सोच समझ के चलो, जब भी तुमन ह एकर नाम लेत रहे, जो पहली जमाना में, मतलब एकर से पहले, वो नाम मत लो, भैया भाभी बिल्कुल मत कहो, सीधा नाम लो, का नाम रही एकर नाम? हाँ, वो सट ले आ जाही, तो उसने कर बोला, आ जाही, अब ये लगते कैसे बुलावे? ठीक है। त ये तो इसने भैरा है महाराज, हम तो चिल्ला चिल्ला कान पक जाए। अरे भैरा है तो का होगे, सुन ले, आ जाही भाई, टेंशन मत लेते यार। हाँ, बाबा मोर नाम का रही गा? और तोर नाम? मुआ। टार गा लाइन मारथा डौका के सामने। महाराज, तुम डौकी चुम्मा लेके नहीं पड़ रही तो। अरे यार, एकर नाम ही रखता हूँ, मुआ। राशि में कुछ नहीं आए, सीधा प्यार मोहब्बत, एक मस्त प्यार कर, मुआ। ठीक है। अच्छा। मुआ। हाँ, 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 हाँ। मुआ। भौजी। टार गा, चला लाग तुम बताई। वाह, तुम्हारे कैसे चला तू अब? ले, ठीक, ठीक। पहले जो भी नाम लेते हो, बिल्कुल नहीं लेना है। अब जो भी नाम धरा हूँ, वही नाम ला लेना है, तब तुम रहो। ऐसे मंगाना रही तब, हाँ, पानी लान तो। वाह। अब देख लो भैया, तुमन नहीं जानते। ले, चल, बाद में सुधार ले हमन। अब तुमन अच्छा से रहो, मैं तुम्हारा नामकरण कर दे हो। अब बिल्कुल कोई टेंशन नहीं है। आज के बाद से तुम्हार अच्छा समय शुरू होत हे बेटा हो। प्रणाम, मतलब मोला करो प्रणाम जी, जी महाराज। ले, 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 जावा तो, बैठो, बैठो, हाँ। जा निपोर के नहीं तो। हाँ, निपोर के करत हे। अलख निरंजन बाबा, बाबा। ए, सुन ना बाबू, मुआ। अरे वो पानी लानबे का कहत रहे, मुआ। अरे तोर ऐसे तैसे। जा काम कर, ओती चल। बोरा मन ला डोहर चल जा। सबसे पहले तो मोर खांसी के इलाज करन दे, नहीं तो चार पांच बार दिन में तो मोरे नाम ला नहीं धर डाल। ए, धान डालना है का कथों? अब मुसवा, हाय! देख तो जी, मैं कैसे दिखत हूँ। एको कन पसंद नहीं आथे मतलब तोला? कैसे दिखत कहा तो समझ नहीं आथे, साड़ी कैसे है? और नहीं तो मोर पसंद आथे, बड़ नहीं तो हर का करना। सब बता। मैं के लाने अरे सुन तो। पसंद नहीं करते। अरे यार, अरे ये बोरी बड़े वजन नहीं, दुकान में लेके बेच देते नहीं, फोन करा। कैसे करता हूँ? का हो गया रे? अरे का हो गया निपोर के? खांसत रहे होगा बस में। हाँ। निपोर के देख तो खुद आ रही है। ओ भैया, वो खांसी छोड़बे नहीं करत गा। कतको झन देखो, थाहा घलो नहीं खाबे। वो साले गजब नाम रख दे हे। अभी नावा नावा है तो इसने होई गा, कुछ दिन में सुधर जाई। घर बार तो बने रही, लेकिन बढ़िया लागत है थोड़ा से। ये ना नहीं, ये तो उघरा लेता। ये निपोर के फेर चिल्लात हे कि खांसत, कुछ समझ नहीं आत हे। फेर जाऊँ तन फेर खांसत हे कहीं। निपोर नहीं जाए। जाना का तो नाम लेके कतना चिल्लात हवे, तो जाके नहीं देखा था। मतलब, माँ, तीन चार बार चल दे हो, तो वो हा खांसत हो बोलिस, टेंशन मत ले, ते आराम कर। तो पहले बछर में देख रहा था। ए, भौजी, मैं जब तक कहा, खांसी नहीं छोड़िस रे तो। ए, भैया, निपोर के। अरे, ये उठा। अरे, ये गोरा डाल, गोरा। अरे, तू, गोरा, तू, अतना जाले खांसा था, खांसा था, खांसा था, कहा था, कहा था। का मैं निपोर जाना हूँ? का जान के चिल्लात निपोर के नहीं तो भैया तो दिमाग खराब करके रखे। मारा तो मारा था आदमी ना। अरे निपोर के नहीं तो तुम्हारे इज्जत तो ऐसे जबरन के मारा थे, अपन मन नाम लानते तनते राख ले, मोर दिमाग खराब कर दे। तुम्हारे तो ऐसे बदला लूँ ना, दिमाग खराब हो जाए। का करोगे तुम? भौजी। मुआ, मुआ। खा ले का? मुआ, मुआ। टारगा। अरे भौजी, ध्यान नहीं पड़ी नहीं तो। मैं ना भौजी तेल डब्बा ला इसे धरे, हम दवाई बना दवाई। हम दवाई जाने। तना इसे धर के रखे रहे, कल मैं आ रहा हूँ। इसने धरे थे ना भाई? हाँ, हाँ, हाँ। हाँ, ले धरे हूँ, चला। ये ले, इसने धर के रखे बस। गिरन मत देवे, नहीं तो गायब हो जाही। ले, इसने भरना है। ये देख भाई। भैरा कका, भैरा कका। धरे ना, धरे ना, उसने धरे ना, एक कन बास आऊ। कौन मार, ते मार का साला ही सीखते थे। कैसे कर देगा तू? देख। ए भैरा, जात रे आसपास के कोई ले बुला रे। हैं? अबे जा ना, दू चार झन ला बुला के लान। निपोर के भैरा बोले हे कि नहीं बुलाते, मैं बुला के लान तो भैया मुझे बदनाम कर दे। कहाँ दे दे? ये पुन्नी दीदी, काठी नेवता बाबू। काठी नेवता फेर ओतका समय सन। तोर ऐसी तैसी, काठी नेवता नेवता। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आशा करता आप मन वीडियो ला पूरा देखहू और थोड़ा बहुत हंसाए के अगर कोशिश करे हूँ तो फिर बहुत बड़े बात हरे। और संगवारी हो, बहुत दिन बाद मोर वीडियो आहे। कहीं कि मैं बूता काम में फंस गए, तेकर सेती नहीं आत रहिस हे, लेकिन मैं अब लगातार कोशिश करहूँ कि आप सब्बो झन बर यूट्यूब पे छोटे छोटे कॉमेडी वीडियो लेके आत रहूँ। अउ निपोर के नहीं तो अगर कोई कमेंट करिस ओकर ऐसी तैसी, पहले जैसे मजा नहीं आत, कि पहले वाले वीडियो में मजा नहीं आए, मतलब पहले जैसे वीडियो बनाओ तो फिर उसने चाहिए ना। बहुत दिन बाद करत हे यार संगवारी हो, मैं भुला भी गे रहे हूँ इसने वाला, तेकर सेती हरे, तो माफ़ करो अगर नहीं हंसा पाए हूँ तेकर बर, लेकिन कोशिश करूँ इसने धीरे धीरे बनात रहूँ। तो आशीर्वाद मया दुलार दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, और सबो तन बगरा दो और मया दुलार दो, ठीक है। चैनल सब्सक्राइब कर देना कन।